का स्थिति है वैशाली वार्ड के? सब ठीक है। कौन है पार्षद अभी? अभी गुलाब वर्मा। कैसन पार्षद है गुलाब? ठीक है अपने हिसाब से तो। अभी काम वाम, अभी पार्षद चुनाव खड़े होने वाले करके करवा रहे काम। उसके पहले? उसके पहले 10 बार उसके घर जाते थे तो बोलना पड़ता था। पार्षद ला चुन के लाबो कि नया ला देखबो, का करबो? सबसे अच्छा हमार पुराना शकुन ढीमर, वही अच्छा है। वार्ड के स्थिति, हमर वार्ड के स्थिति बहुत अच्छा है। आप मन के, मतलब, हमर गुलाब मामा के प्रति हमन अतेक ए हरन कि सब चीज के बारे में, मतलब, हमर गुलाब मामा आके एक एक चीज ला। तो गुलाब वर्मा पार्षद है कि ओखर बाई पार्षद है? बाई है। बाई? हाँ, गुलाब। तो बाई ला देखे हो आप मन? बाई होते नहीं है इधर तो का करूँ? पार्षद जेन है तेन नहीं आवे। हाँ। ओखर गुलाब आदमी आथे। हाँ, वो कभी आ जाथे। वहाँ काम करथे। चुनाव आए वाले हैं, आप मन ला मालूम है, है ना? चुनाव होही, नया पार्षद हा आही। अभी आप मन के पार्षद गुलाब है। गुलाब नहीं है, पुष्पा वर्मा है पार्षद। पार्षद के काम का होथे? पारा में घूमना चाहिए, गली मोहल्ला में। पार्षद ला 5 साल तो देखे नहीं है। वार्ड परिक्रमा के दौर ह शुरू हो गइस हे। नगरीय निकाय चुनाव के तारीख भी अब नजदीक आए वाले हे। एखर सेती सीजी भास्कर के टीम ह लगातार एक-एक वार्ड में पहुंचत हे और वार्ड के जनता मन से वार्ड के वर्तमान पार्षद, आए वाले पार्षद और जेन पार्षद अपने पद से उतर गए, ओखर बारे में जानकारी जुटावत हे। एखरे सेती सीजी भास्कर के टीम आज वार्ड क्रमांक 39 डिपरापारा में पहुंचिस हे और आज हम वार्ड क्रमांक 39 के जनता से काफी सारे बात करबो, ओखर मन से पूछबो कि वर्तमान में कैसन पार्षद ओखर वार्ड में हे अउ अब कैसन पार्षद वार्ड के जनता ह चाहत हे। आइए हम वार्ड के लोगन से बात करथन अउ पूछथन कि अभी वार्ड के का स्थिति हे, का चाहत हे वार्ड के जनता। सीजी भास्कर की टीम जब डिपरापारा में पहुंचिस त हमला उम्मीद नहीं रहिस कि आज के वर्तमान पीढ़ी जो है, युवा पीढ़ी जो है, तेन सामने आही और अपनी बात हमर सामने में रखही। एकरे सेती आज वैशाली हमर बीच में मौजूद है, वार्ड के काफी सारे जानकारी दे बर। आइए वैशाली से हमन बात करथन और पूछथन कि अभी वर्तमान में वार्ड के का स्थिति है वैशाली वार्ड के? सब ठीक है। कौन है पार्षद अभी? अभी गुलाब वर्मा। कैसन पार्षद है गुलाब? ठीक है अपने हिसाब से तो। अभी काम वाम, अभी पार्षद चुनाव खड़े होने वाले करके करवा रहे काम। उसके पहले? उसके पहले 10 बार उसके घर जाते थे तो बोलना पड़ता था। मतलब अभी कहीं न कहीं चुनाव के जब तिथि आवत हे नजदीक, त अपन गतिविधि ला ओहा तेज करत हे। का का काम करात हे अभी? अभी तो ये रोड वोड का नाप अब लेके गए हैं कि रोड बनवाना है करके, अभी तक तो आया नहीं है। नाली बनवाया है अभी, गार्डन ये उसको बनवाया है, ये पचरी बनवाया है अभी। जेन काम अभी पार्षद ह करत हे, ए काम ला तुमन पहले बोले रहो ला करवाए बर, तो आज अचानक से कैसे उठ गइस? अचानक से पार्षद चुनाव आया तो करवा रहे हैं। हाँ। ठीक, का लगत हे आप मन फिर से पार्षद ला चुन के लाबो कि नया ला देखबो, का करबो? सबसे अच्छा हमार पुराना शकुन ढीमर, वही अच्छा है। शकुन ढीमर बने हे? अच्छा काम करिस हे शकुन सब ढीमर? एकदम, उसके घर घुस के भी कुछ बोलते हैं हम लोग तो कुछ नहीं बोलती, काम तुरंत एक हफ्ते में हो जाता है। और अभी के गुलाब? उसको तो एक महीना लग जाएगा काम करवाते। नहीं करे। का स्थिति है भैया अभी वार्ड के? बढ़िया स्थिति है। कौन है पार्षद आप मन के? गुलाब वर्मा पार्षद है। कैसन काम करत हे? ठीक ही काम करा रहे हैं। अभी आप मन ला मालूम है नगरीय निकाय चुनाव आए वाले हैं? हाँ। आए वाले हैं, तो कोई मन से हमन अभी सुनत हन कि पार्षद के भूमिका ह तेज हो गए, कोनो काम नहीं करत रहिस हे, तेन अब चुनाव आगे तहाँ फिर वो सक्रिय हो गए। नहीं का, ठीक है, काम कराए हैं। का का काम कराइस हे? नाली वाली यही बनवाए हैं। वार्ड में का का समस्या रहिस हे, मूलभूत समस्या के बात करें तो? समस्या तो बहुत है, लेकिन अभी सब काम करवा रहे हैं, धीरे धीरे अब करवाए हैं काम। 5 सालों में कैसन रहिस ओखर गतिविधि वार्ड में? ठीक ही था। वार्ड के स्थिति, हमर वार्ड के स्थिति बहुत अच्छा है। आप मन के, मतलब, हमर गुलाब मामा के प्रति हमन अतेक ए हरन कि सब चीज के बारे में, मतलब, हमर गुलाब मामा आके एक एक चीज ला पूछथे। एक फोन लगाबे त पूरा काम हो जाथे। और 4 दिन से हमर बिजली बिल के दे खंभा के लाइट हा 4 दिन ले बंद पड़े रहिस। एक फोन करे हो, "मामा, लाइट हा बंद हो गए," कहिके, तुरंत दूसरा दिन लाइट हा चालू हो गए। तेहा गुलाब वर्मा के बारे में अतना बोलथस, अभी तो हमन गुलाब के बारे में पूछिन त कुछु कुछु अउ जवाब मिलिस हे। नहीं, ओखर मन के राय का हरे वो हम नहीं जानन, लेकिन ये तोर राय हे। ये हमर राय हे। ओ हमर मन बर का करे ते हमन जानथन। वह हमर नली मन ला बनवाइस हे अच्छा, ए दे घर हा घुरवा पड़े रहिस तेला बनवाइस हे। मतलब कुल मिला के कैसन है गुलाब? बहुत अच्छा है। आगामी दिन में कैसन गुलाब ला आही त फिर मिल जाही टिकट त? मोर वोट तो सीधा उहीच ला जाही, बस अउ कोनो नहीं दो मैं हा। वार्ड में एक झन रहिथे, अब्बड़ परेशान है, अपन परेशानी ला का बतात हे, ओखर संग पूछबो का परेशानी है, बता कैसन का है? पार्षद मन ला बोलबे, मकान वकान नहीं है कहिके, तो गरीब मन के तो सेवा नहीं करे। तोर मकान नो है? कहाँ मकान हे? पार्षद ला बोले हस? बोले हन। का बोलिस? दो तीन घाव। का बोलिस? अब तुहर समस्या ल तुमन हल करहू कहिके। ऐसे बोलथे? त। मतलब तुहर समस्या तुम हल करो। हाँ। तो ते नहीं बोलेस, पार्षद काबर बने हस? बोले हंव। तो का बोलिस? तो ध्यान ही नहीं दे रहे भाई, काय बोल। का चाहत हस अभी? हमन ला मकान मिल जाए कि चाहत। कोन दिही मकान? नहीं मालूम तोला कोन दिही? कोन दिही तेला का मालूम? पार्षद से ए बारे में चर्चा करे हस? हाँ, बोले हंव। का बोले? मैं पार्षद कन गे रहेंव, अब तुहर घर के समस्या ल तुमन निपटाव कहिथे, त मैं अकेला का निपटा सकहूँ, लड़की जात। दोबारा अगर वो पार्षद रिपीट होही त ओला चुन के लाबे फिर कि दूसर ला लाबे? दूसरा लाहूँ मैं। एला नहीं लाबे? नहीं लाहूँ। काबर? जब कुछ बर खड़े नहीं होए, तो का मतलब के? कुछ काम बर खड़े नहीं होए तो ओला ला के कोनो मतलब नहीं है, नहीं? कोनो मतलब। वार्ड के एकदम बुजुर्ग सियान ह हमर बीच में मौजूद हे अउ अपन बात सीजी भास्कर के आगे ह ओहा रखना चाहत हे। आओ हमन ओखर संग पूछथन सियान से कि कैसन वार्ड के अभी स्थिति हे, गुलाब वर्मा कैसन पार्षद हे? नहीं, खैर, वो ठीक है, गुलाब वर्मा ऐसे नहीं है कि मतलब थोड़ा काम कराने में अपनी तरफ वो ठीक है, और ठीक है। काम कराथे? काम कराते, वो जैसे नाली बनवा दिए, किस दिन तालाब बनवा बोलने से? हाँ। जैसे तो आप मन जाथो शिकायत लेके तो करवाथे? हाँ, करवा देते। तो गुलाब वर्मा पार्षद है कि ओखर बाई पार्षद है? बाई है। बाई? हाँ, गुलाब। तो बाई ला देखे हो आप मन? बाई होते नहीं है इधर तो का करें? पार्षद जेन है तेन नहीं आवे। हाँ। ओखर गुलाब आदमी आथे। हाँ, वो कभी आ जाते वो हैं। काम करथे। हाँ, वही अपन काम करे। तो वार्ड में लाइट, नाली, पानी सब हवय सुविधा? हाँ, हाँ, सुविधा। सुविधा हवय। हाँ, हाँ। पानी के का है पानी के स्थिति वार्ड में? पानी ठीक है, हमरे वार्ड में ठीक है। ठीक है। हाँ, हाँ, बढ़िया है। मतलब अगर गुलाब वर्मा ला रिपीट करना चाहे, फिर से पार्षद बनना चाही, त आप मन का समर्थन मिलही? हाँ, हाँ, मिली। मिली? हाँ, मिली। चुनाव आए वाले हे, आप मन ला मालूम हे, है ना? चुनाव होही, नया पार्षद हा आही। अभी आप मन के पार्षद गुलाब हे। गुलाब नहीं है, पुष्पा वर्मा है पार्षद। पार्षद के काम का होथे? पारा में घूमना चाहिए, गली मोहल्ला में। पार्षद ला 5 साल तो देखे नहीं हन। गुलाब वर्मा आथे। अच्छा, गुलाब वर्मा के बाई हा पार्षद हे। हाँ। अच्छा, तो बाई नहीं निकले? बहुत कम निकलथे। तो काम तो होत हे का? हाँ, काम होवत हे। एक ठन ये दिन नाली आधा बने हे, ये पार बस अतकी बन गे, ये पार पूरा छूट गे नाली हे। देखो आप। कतना बार आप मन गए हो पार्षद पार अपन समस्या लेके? कई घाव जाथे आदमी। का बोलथे? हो जाही। अउ? राशन कार्ड के बनाथे दोबारा की गेन आही त मैं बंटवाहूँ। नहीं बंटवाइस। अभी तक नहीं आए। अब का चाहत हो आप मन? का चाही? वो तो जनता चुनही, वही बताही कि का चाहत हे जनता। मोर अकेला के बोले से या मोर बोले से ना वो पार्षद हार जाए ना जीत जाए। ये वार्ड के मतदाता मन ओकर फैसला करही कि ओला लाना है कि नहीं लाना है। मतलब गुलाब वर्मा के बाई ला तुमन नहीं देखे हो अभी तक? बहुत कम। ये दे बैठे सब, ये खड़े, पूछो ना आप। कोनो नहीं देखिस। बहुत कम देखे। 5 साल में जैसे अभी एक झन लइका ह बताइस हे कि 5 साल ओहा काम नहीं करिस, लेकिन अब चुनाव आवत हे त वो तो तुरंत निकलत हे काम करे बर। भाई, वो तो दुनिया के नियम है। अच्छा। कि मतलब जब जरूरत पड़थे तबे निकलथे आदमी। अउ फिर जीत जाही त फिर फिर वैसने होही। दुर्ग के वार्ड नंबर 39 म डिपरापारा म सीजी भास्कर के टीम ह पहुंचिस, जनता मन से राय लिस। वार्ड वासी जेन यहाँ पर काफी समय से रहत हैं, ओखर मन संग वार्ड के पार्षद ला, वार्ड में का का काम होवत हे ओखर बारे म, वार्ड में कतना विकास 5 साल म होइस हे ओखर बारे म पूरा जानकारी जुटाइस। जेन जानकारी निकल कर सामने आइस, ओमा पार्षद के मिले जुले प्रतिक्रिया मिलिस हे। लोगन मन के कहना रहिस हे कि पार्षद ला तो ओमन देखे नहीं हन, लेकिन पार्षद पति जेन हे गुलाब, ओला जरूर देखे हन। पार्षद जेन हे तेन घर से बाहर नहीं निकले, लोगन मन समस्या लेकर के जाथन त गुलाब वर्मा ओमन के समस्या ला निराकरण करथे। वार्ड के विकास के यदि बात करें त काफी सारे लोगन मन कहिन हे कि विकास होइस हे, काफी सारे मन कहिन हे कि विकास नहीं भी होइस हे। अउ अगर आगामी दिनों में चुनाव होवत हे, गुलाब वर्मा ला रिपीट करत जाथे तो कुछ मन कहिन हे कि गुलाब वर्मा ला लाबो, कुछ के कहना रहिस हे कि गुलाब वर्मा ला नहीं लाबो। अब आगामी दिने में देखना होही कि जब चुनाव आही, जनता अपन मन बनाही, वोट दे बर जाही, तो जनता काखर अपन वार्ड के विकास बर उचित समझत हे अउ कैसन व्यक्ति ला चुन करके अपन वार्ड म पार्षद बनाथे, एहा आगामी दिनों में देखन वाली बात होही। फिलहाल मोर सहयोगी लक्ष्मीकांत देवांगन के साथ मैं हा आप मन के आगे वीणा दुबे।